फेर कर्जदार मत करिए किसे नै, तिरलोकी भगवान। वो बेटा बेटी ही तक बिकवा दे, यो टोटा बेईमान। ओ, के बात है? एक टोकणी पाणी ल्याया है, 1 घंटा हो गया गए नै। ठीक बताऊं जी, मैं तो बेरा सारी बातां का। उड़ै पनघट पर सारी लुगाई जा रही है। ये मन्नै मर्द माणस नै बता कुण भरण दे था? नीत कोनी तेरी काम करण की, सुण गई? इब सोचा है ओड़ै जाके बैठ जू, 1 घंटे तै पहला गडणा नहीं घरां, घरां काम में कोन्या। आए, क्यां तै सर पर चढ़ रही तू इसकै? ओहो, सर नहीं इसका चौबीसी का चौतरा है। आई है, सर पर चढ़ रही है इसके। एक बात बताऊं बेबे, कदे आराम तै प्यार तै ही बोल लिया कर। मानू यो अपने घर में काम करे है तो इसका मतलब यो कोना कि यो कुत्ता बिल्ली है, यो भी एक इंसान है। तू कर ले प्यार तै बात, तने लोग छाती कै लाणे आवे हैं। बेबे, बात छाती कै लाण की कोना, पर नू ना भूले अक तू एक इंसान है और इंसान ही इंसान की कदर करे है। क्या खातर लड़न लाग रहे हो जी? गलती मेरी ये है, थोड़ा टेम तै चले जाऊं ना, तो उड़ै छीड़ पा जांदी और टेम भी लाग जांदा। ना प्रदीप, गलती तेरी कोना, ठीक है, उड़ै लुगाई ये इतनी पाऊंगी इस टाइम, सब नै ओड़ बरे टाइम लग गया है पाणी ल्याण का। और जे कोई सी नै बोल पड़ता, फिर वे आवे अड़ै उलाहना देण, अक थारा फलाणा फलाणा हमने छेड़ा था। तन्ने बड़ी सोच रहा है इसकी। तार दे इसने। हाँ, तार दे, तरवाया, बोझ मर जेगा बेचारा। तार देगा वो। ए, ठीक सै। लेवल की बात करया कर, सुण गी? आई है कदर करो, यो सै के म्हारे कदर करण का? एक बात बताऊं, लेवल ना कुत्ते बिल्ली तै नाप्या जाया करे, इंसान इंसान ना में नहीं। इंसानियत के नाते तो नू देख ले, वो माणस इतने भूंडे जाड्डे में, जिस टाइम पे तू पाणी में हाथ देण तै कतरा, वो आदमी नंगे पाए, जिसके धोरै पैरण नै लत्ते कोन्या, सब दिन थारे घर का काम फूके है, इतनी तो शर्म कर ल्यो। तू भी इसे घर में रहवे है, काम तेरा भी बणे है, जिदे तने बात आ रही है। जीजी, तन्ने कोडे बार बोल के देख ले, सारी हाण छो में आए जा है, पर हाथ जोड़ूं, कदे प्यार तै बोल लिया कर, वो भी आदमी दो रोटी खा है। हद होगी भाई, बेरा कोनी वो आदमी, वो आदमी, आदमी हो गया के चाला हो गया, मेरे निकल लत्ता गेड़न न हो रही आदमी पे। बेबे देख, और सारी बात ठीक सै, नू ऊट पटांग नहीं बोल जाएगी। सही बोलण लाग रही हूँ। ठीक है। गैरां की घर में घणी इज्जत हो रही है कि मैं? गैर कोनी है वो, छोटे भाई बराबर मान रख्या है। ओहो, और मेरे धणी की जगह धणी सै। कोडे बार बोल के देख ले, सदा ऊट पटांग बोलना। ओ, बात सुन, उसने तो आपके लत्ते धो लिए हैं और मेरे सारे लत्ते पड़े हैं। मशीन लगा के ना गद्दे सी लत्ते धो दे सारे। ठीक सै जी, धो दूंगा। धो दूंगा नहीं, धो दे जाके। मने घंटा भीतर सारे लत्ते तार पे बाणे चाहिए, सुण गी? और ये इनकी नू ना सोचे कि ये तेरी मेर ले हैं, ये तने इस घर तै कढवाण पर तुल रहे हैं। और जिस दिन तू इस घर तै बाहर निकल गया ने, भूखा ही मरेगा, कोई कोनी टूक दे तने, सुण गी? ठीक है जी। प्रदीप है? हाँ जी। कर लिया काम? हाँ। ले, ये जूते हैं, ये पहर लिया कर। किमे ना जी, मैं तो जूते जाते ना है। उघाड़े पां हांडै है, बीमार हो जाएगा। हाँ, दे दो, सब किमे दे दो, इन्हें लुटा दो। के बात होगी बाबू? ये जूते पहर के यो कड़ै जागा, गेरना तो इसने आड़ै गोबर ए सै। बाबू, यो उघाड़े पां हांडण लाग रहा, बीमार हो गया तो कौन करेगा काम फिर? भाई जी, बाबूजी ठीक कहने लाग रहे हैं। मन्ने जूते पहर के जाना कित सै? घर की घर में रहूं ना, चप्पल ले रखी बाबूजी ने मेरे खातर, वहीं पहर लियो हूं मैं तो। बाबू, आदमी तो यो भी है, जाडा तो इसने भी लागे है। बता, चप्पलां में के जाडा डटे है इसका? अर एक बात बताओ मने, जब काल ना कोई बाहर का घर में आण लाग गया कोई मेहमान, वो के देखेगा अक इनका नौकर नू हांडै है इस हालत में? बाबू, अपनी इज्जत पे फर्क पड़ेगा। और रहूगा यो अपने घर के सदस्य की ढाल, तो अपनी इज्जत बनेगी दूसरे आदमी आगे, अक देख इनका नौकर कितनी सुथरी ढाल रहा है। घणा ज्ञान बांटण की जरूरत कोनी, ये छोटे आदमी सिर पर बिठाण के कोनी होंदे। बाबू, दे रख्या ज्ञान, ले रे, ये जूते पहर तू। ना, रहने दो ना जी, क्या लड़न लाग रहे हो? पहर ले प्रदीप, छोटे हो रहे हैं ये तेरे भाई साहब के। कोई को लड़दा, पहर ले तू। अरे न्यू बता, यो काम करे, फ्री में करे इसके, इन्हें पीसे कौन द्या? हैं? अरे बाबू, मेरे छोटे हो रहे हैं ये, कौन पहरेगा इनने? छोटे हो रहे सैं, पड़े रहे रे, बता, और किसे ने दे दिए, इसने देने जरूरी सैं? बाबू, किसी और ने देंगे, उससे बढ़िया इसे ने ना दे देंगे, घर की चीज घर के घर में रह जाएगी। पहर प्रदीप तू। उघाड़े पां ना पाजिए, ये जूते पहर लिए। ठीक सै, पां धो के पहर लूंगा आज। हाँ। ठीक सै। और जुराब भी पाऊंगी इसके मैं इसकी। तड़के ये जींस भी छोटी हो जाएंगी, ये भी दे दिए। दे दूंगा बाबू, जरूरत पड़ेगी जद इसने। अर तू के मुंह कान देखे सै? मन्ने बेरा सै, ये तेरे करे काम सै, अणका आगे गिड़गिड़ा सै, जिद्दी ए सै। ना बाबूजी, इसी किमे बात कोन्या है, मैं तो किमे चीज आज लग मांगी ना इस घर में तै। इस घर में मांगण की के जरूरत सै? बिना मांगे तू इसा माहौल पैदा कर दे सै, अर नै दया आ जा सै अर ये तन्नै दे दे सैं। इन गमल्यां में आँख फुड़ान लाग रह्या। जो सा काम देखण का है वो देख ले। के देख ल्यूं? एक ग्रिल, तू तो नू कह था इतना बढ़िया काम करा है वो। रांद सी काट के बिक गई, इसे काम कह्या करें। सही तो कर राख्या है, और के कमी रहगी इसमें? मेरा भाई आ रहा था कल, अर वो देख के गया है, जिब नू कह था, बेबे, सीधे पेच ठोकण लाग रहे हैं, कोई गिट्टी गाट्टी ना लगाते, अर ये 10 दिन में ढीले होंदे हांडेंगे। फेर या बात उसने तेरे आगे बताई, मिस्त्रियां आगे भी कह सका था अक भाई ढंग सर कर ल्यो काम है। अर मेरे हिसाब तो जमा ठेल काम कर राख्या है, यो हालदा ए कोनी। इसने तो छोड़, मैं नू कहूँ थी, टाइम रहते ना यो नौकर बदल ले, ठीक रहोगे। तेरी कोई बात पूरी होवे सै अक कोनी होंदी? बात पूरी हो रही है, तेरला भाई अर वा छोटणी बहू, उनका जोर कोन चाल रहा, ये ढूंढ नाम करा दे उसका। अरे यार, तू तो नू कह है जणु हथेली के ऊपर धरया सारा सौदा अर कंदी हो जाएगा। मन्ने कोनी बेरा, जो से उनके लक्षण सै ने, उस हिसाब ते तो वे सब किमे नाम कराण नै हो रहे हैं। इतने भी बालक कोनी वे जितने तू नू सोचे है कि भाई जमानादांदी में इस तरह के काम कर देंगे। एक बात तो सै, मैं तन्ने कहूँ हूँ ना, तो लागूं तो बेबुद्धि हूँ, रांड नै अक्कल ए कोनी, भोक भाक के आप रह जेगी, है ना? तेरे गैल माथा कुकर मारूंगा, मन्ने बता दे। ना, क्या तो जचन वाली बात हो ना, तो आदमी उस पर विश्वास भी कर ले। आज का काम कोन करदा वो उरा है। सही सै, लागे रहो, देख लिए साल 6 महीने में। हाँ, इतने ऊपर ए कोन धरे नौकर अक भाई चौक पर गए और उड़ै तै ठा ल्याए। बड़ी मुश्किल तै पाया था यो भी। इब इसने तू लिकड़वा दिए, आड़े पीटियो फिर धंधा। मैं कोन ल्याऊं किते तै। हाँ। कहूँ हूँ मैं। वो बहू ना आजकल किमे घणी मेर आन लागी उसकी। ठीक यार, मेर आली बात कोनी होंदी, कोई आदमी ढंग का काम करदा हो ना, तो लोगां नू दिख्या करे अक भाई हाँ, यो बढ़िया काम करण लाग रहा है, ठीक है भाई, इसकी कोई 2 रुपया की और फालतू मदद हो जाए तो कर द्यां आपां भी। इस हिसाब ते तो फिर मन्ने नू लगे है, बीच में जालसाजी तेरी भी है। तनख्वाह में तो बाहर की बाहर पीसे नाम करवांदा हो इसके। अच्छी बेईमान लुगाई है, बेरा कोनी कै बेईमान मरे थे, अर एक तू जामी थी। मेरा साला लागे सै, मन्ने क्यां खातर नाम करवाणी है बता? ठीक सै तो कह दिए तेरे भाई ने, भीतर बिठा कर रोटी नहीं खुआऊंगा इसने, नहीं मैं नहीं रहूंगी इस ढूंढ में। फिर या बात तो गलत है, भीतर बिठा के रोटी खुआवां है, वो कमरा रहा उसका डांगरां में। बेड पे बैठ के रोटी खाओ जी। के तू मेरे आगे तोते की ढाल पटड़ पटड़ बोल रहा है, ओड़े बोल्या करे। मेरी चालदी तो कोनी, कोई सुनाई तो कोनी करदा, तू करदा हो तो और कोई सुने मेरी। हाँ, कह दे तो फिर मेरी तो चलदी कोनी। चाले तो तेरी सारी सै, फिर ढंग से इनका चलाओ तो कोनी। बोलना तो मेरे आगे है। हाँ, बोलना तो तेरे आगे, तू बड़ी सुनाई करे है मेरी। जा, जा। मन्ने भी कर लेने दे किमे काम, तन्ने आपने तो सै कोनी। सरी मुंह तो बाहर बाहर बोल लगी। के करे, यो पानी प्याओगा भैंसां ने? तो और के बाबूजी, नहर कई बार रखी है। अरे यो ठंडा कितना सै, तन्ने यो बेरा के भैंस कितना कितना रुपया की सै, जब बीमार होगी तो? तो के करूं बाबूजी, मैं बड्डी भाभी नाटगी राड लगाण तै, मैं तो रोजे भर के लगाया करदा। बड्डी भाभी नाटगी? ममता? हाँ बाबू। इसने राड लगाण भी क्यों नाटगी? यो ठंडा पानी प्याओ भैंसां ने। ओ बेहुदा आदमी, वा राड लगा राखी, वो पानी ताता उबलण लाग रहा है। बाबू, सवेरे 4 बजे कही थी मन्ने इसते, राड लगा दे, जिब तो उठ्या कोनी, बटेऊआं की ढाल चादर ताण के सूत्या रह्या। 7 बजे उठ्या यो। अरे, एक तो चोरी और ऊपर तो सीना चोरी, म्हारे घर ही राड करवाओ तू। बाबू, सवेरे धार भी ना काढ़ी इसने, वा भी मन्ने काढ़ी है। इकी बाट देख के अगले की नींद ए ना पूरी होती। क्यां तै कोनी उठ्या? बाबूजी, उठ्या तो टेम पर था, 4 बजे उठ लिया था मैं तो। फिर ये नू बोले कि यो गोबर उरा कोन गेरना, बाहर बिटोड़ा में गेर के आना है। मेरे तै तो तकड़ी लाग हो रही है इसकी। कदे भाभी ने राड कोन लगाण दी, यो काम भाभी ने कोनी करण दिया, तू चाहे के है? भाभी, मैं तो किमे कोन चाहता, लेकिन मैं नू कहूँ, कम तै कम जो काम की थम कहो ना, वो काम करदा होगा मैं। हाथ जोड़ूं थारे आगे, मत ना मेरे ऊपर झूठे इल्जाम लगाओ। मैं तेरा ऐसा मतीर फोड़ूंगी, कोई समारनिया नहीं पाओगा। ये भी झूठ बोल रहा है तू, या बहू झूठ बोल रहा है के? हाँ? नू कह दे ना, हाथ कटे हैं, वो बाल्टी ठा के ल्यांदे हाणी जोर पड़े था, सो चाड़ के आड़े प्या द्यूं पानी। ठंडा पड़्या है यो, हाथ दे के देख। इसमें नुहाए दूं तने? रहण दे फिर बाबू। बेरा पटेगा तने। मैं ले आके प्या दूंगी। कट गए इसके तो टेम तै पहला। क्यां खातर, यो के काम आओगा? आगे नो ले जाके पानी ल्या के उड़ै तै गरम और भैंसां ने मिला मिला के प्या, यो आया करके। यो काम चोर है। निरी मुकान देण जागा यो। भाभी जी। हाँ? लो चा, सारे खातर बनाई थी, फिर जा म्हारे नीचे पाए बनवा ऊपर हो गए। अच्छा, प्रदीप, क्यां तै दुखी हो था? मैं आपे ना बना के दे दूं है। किसी बात करण लाग रे भाभी, इस घर का नौकर हूँ मैं। अरे मेरा फर्ज बना है कि इस घर के सारे काम धाम मैं अपने आप करूँ। प्रदीप, मैं तन्नै नौकर ना मानती, मैं तन्नै इस घर का सदस्य मानू हूँ। और जो तन्नै इस घर का नौकर मानै है ना, उनकी सोच ए गंदी है, पागलां की। उन्हां नू ना बेरा कि एक नौकर भी एक घर का सदस्य हो है, जब वो पूरे घर नै संभाले है, इतनी जिम्मेवारी ले है और ईमानदारी दिखावै है तो। भाभी, बस थारे कारण रह रहा हूँ मैं इस घर में, और न्यू जिंदगी जी रहा हूँ। बाकी तो मन्नै तो न्यू कहा करें, एक आजादी वाली जिंदगी जीने की कोई उम्मीद ही कोन्या है। क्यों, छोटा था जब भी इस घर में आया था, बाकी इस घर के मेरे ऊपर एहसान बहुत हैं। इन्हें नै पाल्या हूँ, इन्हें नै आज तक मेरे ती सहारा दिया है। चाहे किसे भी हों, बहुत अच्छे इंसान हैं। ठीक है भाभी, वो गिलास ले नीचे। ठीक है। प्रदीप, मन्नै तेरे तै कुछ बात करनी थी। के भाभी? मैं नू सोचू थी, देख, तू बचपन तै इस घर में रहा है, इस घर का बालक है, तो इब तू बड़ा भी हो गया, तेरा रिश्ता करा दूं मैं? भाभी, किसी बात करे है? मैं किस तरह ब्याह कर सकूं हूँ? क्यों? तू आदमी कोन्या? अक तू इंसान कोन्या? तू ब्याह क्यों नहीं कर सकता? तू भी किसे का बालक है। मानू हूँ मैं इंसान हूँ, लेकिन न्यू कहा करें, ये ब्याह भी तो वही करदे सुथरे लाग्या करें जिनके घर जमीन जायदाद किमे तो हो पल्ले। मैं तो खुद दूसरे के बारणे पड़्या हूँ, अपने टुकड़े खाऊं, दिन काटू हूँ। कोई मेरे पल्ले लाग जाएगी तो उसका पेट कुकर भरूंगा? अच्छा, बहुत बड़ा हो गया भाई तू, तू हमने ही पराए मानण लग गया। ना ना भाभी, मेरा यू कहने का मतलब कोन्या था, लेकिन फिर भी मेरी जो दुर्दशा हो रही है, वो तम अच्छी ढाल जाणो हो। क्यां तै होगी बावला दुर्गति? जब तन्नै हम अपने घर का सदस्य माने हैं, तो उसने पराई मानेंगे के? उसने भी मैं अपनी बाहण की ढाल राखूंगी। और जब हम तेरा पेट भरे हैं, तू ही आड़ै कमावै है, तो के हम उसने भूखी सुआ देंगे? ना बावला, उसने भर पेट खाणा खुआ के सुआऊंगे तेरे बराबर। और तन्नै एक बात और बताऊं प्रदीप, वा किसी बड़े घर की लड़की ना है, वा भी एक बहुत छोटे से परिवार तै है। जो मेरे पिताजी है ना, उनकी फैक्ट्री में एक बंदा काम करे है, बहुत गरीब है, उसकी गुड़िया है। और मैं तो नू सोचूं किसी गरीब का भला हो जाए। बाकी तेरी मर्जी है, बता दिए मन्नै। सुणै है के? हाँ। मैं जाऊँ काम पर। काम पर? इसा के करो? किते नौकरी लाग रहे हो? अरे नौकरी के करण की जरूरत है? मैं तो कद्दे का इन्हें का काम करूँ हूँ, जिनका यो मकान है, इब आपणे तो उरे रहने की जगह दे दी। बात तो ठीक है हो, मैं भी चाल पड़े करूंगी, मैं भी करवा दूंगी किमे। ना, तेरा कोई काम कोन्या उड़ै, मैं अपने आप सुलट लूंगा। क्यों? तू तो जब ताम कर सको किमे काम, तो मैं भी कर सकूं। उड़ै आला काम नै तो मैं आपे देख लूंगा, तू उरै आला काम संभाल ले। यो मकान कई दिन तै बंद पड़्या है, इसकी साफ सफाई कर लिए, ये भी इसकी जिम्मेवारी अपने कंध्या पे है। ठीक सै तो, उरे की चिंता ना करो, साफ सफाई सारी मैं आपे कर लूंगी। ठीक है तो, जाऊं मैं? अच्छा, न्यू बताओ, तनख्वाह कितनी देवे वे? यार, तन्नै आई नै 2 दिन होए हैं, और तू आंदे सारा बायोडाटा लेने लगी मेरा। फिर इतना तो हक बणा है मेरा, तेरी लुगाई सूं, मेरा होना चाहिए। तो फिर एक बात बता मेरे ती, यो रिश्ता भी इन्हें नै करवाया है, यो मकान भी इन्हें नै दिया है। छोटा मैं तो हांड्या करदा किते किते, ये मन्नै अपणा घर नै लेके आए हैं, पहरण नै लत्ते भी दिए हैं, खाण नै रोटी भी दी है। फिर के बात होगी तो? सारे करे इतना तो, इन्ना कर दिया तो के जुल्म हो गया? ना, मैं इनके बारे में ना तो किमे गलत सुन सकदा और ना मैं इनके बारे में कुछ गलत बोल सकदा, ठीक है? तो ना मैं गलत बोलदी, ना मैं गलत कहंदी, मन्नै सिर्फ इतना पूछे, कितने हजार रुपये देवे ये, उतना तो बता इसको। मन्नै तनख्वाह आज लग ली ए कोनी है। तो फ्री में काम करे? क्यों? फ्री में क्यों हो गया यार? उस घर में रहने लग रहा हूँ, उस घर में खाण पीण लग रहा हूँ, तो काम तो करूंगा मैं। उस घर का मतलब के हो गया? तनख्वाह ले, किते रे, किराया देना, रहना। तो बकवास ना करे, तू अपना काम कर ले। ले, किसी बावली बात करे, दिमाग है कोन तेरे? आ जाएगी। लगड़्या ना कर। रुकियो बाबूजी। राम राम। राम राम जी। पैर पूर छूं। कौन सा टाइम है यो काम पाण का? उसमें पुराना मकान में ओड़ंगा खिंड रहा था जी, थोड़ी साफ सफाई। एक बात बता, ब्याह हो गया तो इसका मतलब तन्नै काम कोन करना के? इस घर में काम होंगे, जदे राख रख्या है ना? ना। अक बहू का पल्ला छोड़ने का जी कोन करदा? ये भूखा मरेगा यो। एक तो दो जी हो गए, अरे हो गया रांड का गुलाम। इब क्यां नै घर तै लिकड़ेगा? के बात जेठ जी, तुम तड़के तड़क किसके फेर शर हो गए? उस घर में भी यो काम में लाग रहा था। कै दिन हो गए वो घर बंद पड़्या है, उसकी साफ सफाई तो करणी ए पड़ेगी अगर उसमें माणस रहंगे तो। तू घणी घर की बड्डी बण रही है के? जाके तेरा काम कर ले। आड़े हाँ हम बात करने। दीदी, बात तेरी ठीक सै, लेकिन एक बात बताऊं, इज्जत तै बात करया करो किसे नै। कोई कोन सुणै आज के टाइम में, अर यो ए बावली बूच लाग्या मन्नै, जो थारी इतनी सुण ले है। तम इसनै नोट देते आ रहे होगे, कदे 100, 200, 50 पकड़ा दिए तो पकड़ा दिए, बार त्योहार, ना तम ना देते इसनै आना भी काढ के। अर यो बावली बूच, यो पागलां की ढाल थारे कदमां में पड़्या रहे है। ए। कलयुगी हनुमान है यो। जा तू अपना जाके भीतर काम कर ले, म्हाम आप देख ल्यां हमने के करणा है। अर तू के गुटर गुटर सुणन लाग रह्या है? आखिरी गलती है तेरी, सुणगी ना? ना तो जेठ जी फेर। हे भगवान, तेरी बड़ी कचर कचर जबान कचर कचर जबान दाऊं चालै है दीदी। नू किसे की तम बेइज्जती करोगे इस घर में, मेरे पे बर्दाश्त हो कोन्या। इसने सर पे बिठा के कौन रखेगा तो? काम नहीं करेगा तो। तो जेठ मैं गलती मानूं सब टाइम, मेरी गलती है, मैं लेट हूँ, आगे तै मैं टाइम पे आ जाया करूँ। हाँ, तो बस या बात दिमाग में बिठा लिए। ठीक है। कोई उम्मीद ना मन्नै थारे तै। सुमित तै बात करनी पड़ेगी। देख लिया, तू कहो था अक तू कह दे, कह दियो किसने। कचर कचर जबान इतनी चालै, अगले किसे साला की सुणे कोनी। कोई ना, करांगे इस पर भी बात। जा कर। मैं कर दूँ तो काम। तू के लेण आगी? मैं तो आगी और कल्ली के करूँ यार। अरे फिर के बात होगी, अपणे घर ना रह जांदी। न्यू है, थोड़ा बहुत मैं काम करूंगी, किमे तम करोगे, सारा हो जाएगा। ना ना, उरे तो आपे कर लूंगा मैं काम, किमे घणा काम कोनी हो। ले, मैं गेर आऊंगी। ना, भीतर में भाभी और बैठी होंगे, उन तै किमे बातचीत करदी हो तो कर ले, नहीं तो फिर अपणे घर नै चली जा। ठीक है, तो जाऊँ फिर मैं। चंपा, तू याड़ै? हाँ दीदी, बस न्यू ए आगी, कल्ली का जी कोन लाग रहा था। हे, यो तो ठीक करया, आंती रह्या कर, तेरा भी जी और सा हो जाएगा। अच्छा, रोटी राटी तो खा ली होंगी? रोटी तो जद खाऊं नी जद चून हो घर में। चून कोनी? के बात प्रदीप, बताई क्या तो कोन्या अक राशन नहीं है घर में? तो मन्नै न्यू कही थी भाभी, जुकर शाम नै जाऊंगा माँ जी, दो रोटी ले आऊंगा तेरी मैं। तो या कौन सी बात है? इसका मतलब पूरा दिन लुगाई घर में भूखी प्यासी बैठी रहवै। कोई ना, गुस्सा ना करो। गुस्सा क्यों नहीं करे? भाई की ढाल रख रख्या है इतने दिन तै। और तो भाई ए करके ब्याह था, नू कोन्या कही थी, तू हमने कति पराए कर दिए ब्याह पाछे। घणा बड्डा हो गया के तू? और घणा स्याणा हो गया? बता तो सके था। कोई नहीं दीदी, मन्नै भूख भी कोन लाग रही, कोई बात कोनी। हाँ, क्यां तै कोन लाग रही भूख? नू कर, इब तो तू रोटी खा जाइए और शाम खातर मैं ले आऊँ हूँ आटा। क्या था ये तू? फिर के बात होगी तो? आणा कोन था? तो यार एक बात, मैं तेरे तै न्यू कह गया था, तू घर नै रह जाइए, आटा कोनी, आटा कोनी, आ जाएगा अपने आप, नू थोड़ी होया करे है। होगी गलती, आगे तै आण की टाल कर दूंगी। ले चंपा आटा। और चंपा, क्याहें की भी जरूरत हो ना, तो बेझिझक होकर बता दिया कर। ठीक है दीदी, और कोई काम करवाणा हो ना तो मन्नै बता दिए, मैं करवा दूंगी। कोई बात कोनी। के बात है? के लगा रख्या तन्नै, हम बेहूदे हाँ? बेहूदे की कौन कहे दीदी? फेर तो नू भर भर डोंगे सरकाण लाग रही है, जणू तो तेरे नाम हो रहे हो ये लोग लुगाई। देखो। मेरी बात सुण, महीने की तनख्वाह मिले है इन्ने, बहुत है, आप करो और खाओ। कौन दे महीने की तनख्वाह इन्ने? मैं इतनी बहुत शांत बैठ ली। ठीक है, पर ईब नहीं। देख रही ईब। म्हारा करण सर पे मुत्ता ही। उरे नै दे दो। क्यों दे दो? मैं कहूँ डोंगा दे दो उरे नै। नुए तो तमने लोग लुगाई जिद्दी पाड़ पाड़ के वो ढूंढ दुआ दिया इनती। अरे इब चून, के बात है? गोद ले रखे हमने, अक मामा के बेटे हैं हमारे। सै ये तो मेरे लागे हैं ये सब कुछ, मेरे सगे हैं। और मेरा के हक कोनी इस घर में? बराबर का हक है, और जो चाहूंगी ना वो दूंगी इन्ने, और मन्ने कोई रोक के दिखा दियो। तो तेरी ना चाले इस घर में, समझ गई? हिसाब सिर की चालेगी तो सारी, और नहीं चाले कोनी एक भी। देख दीदी, म्हारा कारण नहीं, लड़ाई ना करो, मैं तो घर नै चल जाऊंगी। तू टेंशन ना लेवे, तन्ने डरण की जरूरत ना है। इबे गेल्या खड़ी हूँ थारे, हाँ। मरी ना हूँ मैं। गैल्या खड़ी है या? दे दे कटोरा ये उरे नै। कौन है तू? क्यां तै के कोन्या मैं? के कोन्या मैं? कोई बात कोनी है। सब कुछ हूँ इस घर में मैं। फिर है तो रही जा, समझ गई? लेकिन इस घर से सामान कोन टिकाण दूं, सुन गई? इस घर में तो सामान जागा और इनका जागा। इतने इनका घर नहीं बसेगा, इतने इससे घर में तो सामान जागा। घर कोनी बसा, सारी उम्र कोनी बसावे। तो साबत उमर जागा। साबत उमर जागा। ये तो तड़के नै बालक भी कोनी जामे, वे भी तू दे दिए। हाँ, दे दूंगी। बस करो, इब कोनी चाहिए हमने कुछ भी। ठीक है, मैं घर नै जाऊं। हद होगी, देखी नी। टाटा बिरला के ना जाम रही तू, समझ गई? ना ले रही तेरा बाप के तै। अपने बाप के तै ले रही हूँ और टाटा बिरला के जाम रही हूँ। देखो, कोई बात कोनी है, खामखाई रोला नै घणा लंबा नहीं बढ़ाया करते। वो चली गई है, उसकी गलती है। गलती तो तम करो हो, कितना पर्दा गेरा, फिर आंख तो लोगां की फूट रही है ने, जो आंख मीच के विश्वास करण लाग रहे हैं। आज इन सारी बातां का निचोड़ करूंगी मैं। एक बार सारे इंसान आ तो लेण दे, सबने इकट्ठे करके बिठाऊंगी। कौन टाटा बिड़ला है, कौन नहीं, और किसकी फूट रही है, और किसकी सै। कोई बात कोनी, आ लेण दे सारयां ने। तू के बतावेगी? बताऊं तो मैं गी। तेरे पे जो बताया जा ना, वो बता लिए, ठीक सै? हद हो रही है। सेंसा। सोच रखी है। हाँ। मैं तो ढूंढ का कुकर आग लगाऊं, पर मेरे जीवते जी तो मैं आग लागण कोनी दूं ढूंढ के, सुन गई? तेरे मरे पाछे लागेगी। और तू क्यां तै दब्या करे इतना? क्यों दब्या करे इतना? के दिन तैयार हो हैं इतने? और सुन मेरी बात, घणी टेंशन लेण की जरूरत कोनी है, और ना इनकी बातां बुरा मानण की जरूरत। एक के डोंगा खोस के लेके गई है, पीपे के पीपे भरे धरे हैं चाकी आला में, और भर के दे आऊंगी मैं, मेरा के कर लेंगे? और कौन सा इन्हें बेरा पटण दूं हूँ। ममता, ममता ए। हाँ बाबू। वो कुआड़ आला मिस्त्री आ गया के? ना आया बाबू आज भी। अन तो खून पी लिया, टेम पे काम करके ही कोन दे। टाइम पे काम तो बाबू घर के ना करे, बाहरल्यां तै किस तै आस रखे। घर के कोन करके दे, घर क्यां तै के मतलब है? घर क्यां तै मतलब यो है बाबू कि मैं नौकरां नै ने घर में बटेऊआं बरगी इज्जत मिलण लागी, घणे सिर के ऊपर बैठण लागे हैं। समझ्या कोनी मैं, बात सवा खुल की बता मन्नै। बात या है बाबू, पहला तो धक्का करके वो घर दुआ दिया उनते, हैं? वे ठीक सै लोग लुगाई ओड़ै रहण लाग गे। आज वा मुंह ठा कै आके खड़ी होगी, वा उरै तै भर भर डोंगे चून के पहुंचावे छोटनी, हैं? भला इनका तो ढूंढ नहीं बसेगा ना, मैं तो इतना नुए पहुंचाऊंगी। के बात बाबू, आड़ै उजाड़ में बसां हां? मैं तो शुरू का ए कहूं था ना, सिर पर ना चढ़ाओ, फिर मैं मखा घर ही राड़ होगी, कोई बात कोनी। उस बहू की मान की और वो ढूंढ दे दिया था। इब उसने चून और सब किमे देण का भी ठेका ले राख्या सै के? उन्हें तो ठेका ले राख्या है, और अगली नू कह है, बोल्या मैं जो चाहूंगी ना वो होगा इस घर में। वा बहू तो सादी बावली, गलती तो उसकी भी है, उसने नाटना चाहिए। आपका घर बसाया सै तो आपका ल्याओ और पो और खाओ। बसाणा बस की होवै है, पर या तो नू कह है, बोले सारी उम्र मैं देऊंगी। कितने दिन कर देगी बाबू या, हैं? कोई बात और नू ढूंढ ना उजाड़्या जावे। कोई बात कोनी, उसकी खातर आप ही अपना घर ही राड़ क्यों करा, वो सै कड़ै? घेर में ही है। घेर में, मैं जाके आऊँ उसके धोरै। ठीक सै। इनका तो सारा पानी मर गया है, थोड़ा और घाल दूं भाई, रहने दे तो कोनी है। बहुत दिन घाल लिया तैं, ठीक सै ना? बहुत रह लिया। इब इस घर में तेरी कोई जगह कोनी। किसी बात करण रे बाबूजी? किसी बात भी मैं करूँ हूँ। अरे नू बता, तन्नै लोग भी बना दिया, नहीं तेरे कड़ै बन्नो धरी थी। तो फिर आपका स्यान है मेरे ऊपर तो। स्यान? स्यान सै? म्हारा घर का नाश करण लाग रह्या तू। म्हारा घर के दो बारणे कर दिए तैं। मन्ने क्यों कर दी बाबूजी? मन्ने तो किसे तै किमे कह्या भी कोनी, ना मन्ने आज तक किसे पे कुछ मांग्या है। जै इसा भला सोचै ना, तो तू नू सोच, तेरी खातर के के करया सै। सारी चीजां नाटै तू, सब किमे ढो लिया म्हारा। बाबूजी, मन्ने आज तक कुछ नहीं लेके गया हूँ आड़े तै, बस धक्का तै वहाँ गेल पड़ने हैं तो मैं ले जाऊँ हूँ। और इब तक तो उरे रहा करदा मैं, मेरा गेल पड़ने से नाट कोन सकै तू? न्यू बता, इब म्हारा घर ही तो रोला हो रहा सै उसे बात के ऊपर, के चून और के चून की बात है, तो और राड़ बन गई। तो कोन्या लेके गई वहाँ, नाट गए, उरे धर गई थी। ले जाणा भी कोनी, कर बाहर। बाहर हो जा तू भी। मेरी बात अटकी इस घर में ना बड़िए ना, बहुत दिन समाई कर ली मैं। जा। मैं कित जाऊंगा? थारे सिवा मेरा कौन सहारा है? दुनिया घणी बड़ी सै, कमा अर खा जा तेरा। बाबूजी, मेरे पे गलती होगी, आगे तो आड़े तै कोई चीज कोन लेके जावां। मैं न्यू पूछूं, मैं हाथ कोन ठाणा चाहूँ और ज्यादा, चल्या जा। कोई दूसरा देखेगा, न्यू सोचेगा गरीब का मारा सै, फिर तू गरीब कोनी, दगाबाज सै। इतने बड़े बड़े बोल मत ना बोलो, इतने इतने लांछन ना लगाओ। चल्या जा, समाई बहुत करी सै मैं, बहुत समझाया तन्नै। अरे ढंग तै रह ले, ढंग तै रह ले। मैं आगे ढंग तै रह लूंगा। ना, ना, जा, इब कोई जगह कोनी इस घर में तेरी, जा। हद मचा रखी सै। और पा जाएंगे हमने काम करनी है। अब चाट भी ढंग तै कोन धर रखी, इसने भी फूक रखी सै। इसने ले जाणा भी चाहिए, उरा खराब करणा भी चाहिए। न्यू उदास क्यों बैठे है, हैं? एक बात कहूँ के, आदमी ने कदे भी उम्मीद नहीं छोड़नी चाहिए। एक रास्ता बंद हो गया, दूसरा खुल जाएगा। ना, यो दरवाजा कोन्या था, जो कि एक नौकरी के हिसाब से तो मन्ने मिल रहा था। इस घर में मैं पल्या बड्डा होया हूँ, इतने दिन का म्हारा लगाव था, इतने दिन का उस घर में रहन सहन था। एक बात बता, तू इतनी सोचण लाग रहा, उनने सोची एक बार भी, हैं? तेरा लात मार के काढ दिया, पूछ्या एक बार भी? कोई बात कोनी है, मैं उल्टा जाऊंगा उड़े। कित्ते कोनी जाणा, अर के दिया करदे वे, रोटी अर ताने। कोई बात कोनी है, सुण लूंगा मैं, मेरे अपने हुए अर अपने अपने भी कह दिया करें। मेरी बात सुण, कोई जरूरत कोनी उनका जाण की। आपां अपणा काम शुरू करांगे। मन्ने सिलाई आवे, जे कहवे नी तो यो काम कर लिया करूंगी। एक दिन में एक सूट, दो सूट तो काढूंगी। प्रदीप, के बात, तू आया कोनी आज? हैं? बोली बे। बता। बाबूजी नाट गए थे, धक्के मार दिए ना कल मेरे, दोबारा इस देहली पे चढ़ जाएगा। अच्छा, उनकी इतनी हिम्मत होगी कि उनने धक्के मार दिए और तू आ गया बिना बताए, वो भी। मेरे ते कुछ भी नहीं समझा तने, कम से कम मन्ने बता के तो आ जाता। दीदी। अक भाभी, मैं आज पाछा आऊं कोन्या। एक बात बताओ, थारे घर में इतनी बड़ी बड़ी कहाणी बण जे, अर थाने बेरा ही कोनी बटे? चंपा, मन्ने एक बात बता, अगर जब मैंने इसका साथ नहीं दिया हो ना, किते यो एकला छोड़ा हो, तो मेरी गलती। कम से कम मेरे ते बता के तो आ सके है। और कहाणी के मेरी गेल बनती कोना, मैं के सुणती कोना इसके ऊपर, बहुत घणी सुणू हूँ। हम कोनी चाहते म्हारी वजह ते थारा परिवार टूटे। दीदी, आपने बहुत साथ दिया है, बहुत शुक्रगुजार हैं हम। मैं बस तेरे पै नू पूछना चाहूँ हूँ, तू काम करेगा कोनी? और साची बताऊँ, मेरी अंतरात्मा तै मैं भी नहीं चाहती तू उड़ा काम करे, क्योंकि रोज रोज बेइज्जती मेरे पे भी नहीं देखी जाती। और सुन, अगर जे तू अपना कोई बिजनेस करना चाहे है ना, कोई दुकान करना चाहे है, मैं कोई दुकान देखती हूँ, और जितनी मदद मेरे पे होगी ना, मैं उतनी मदद करूँगी। यही बात तो मैं कहूँ इसने। के बात प्रदीप, नू क्यां तै आँख काढे है? आँख काढण की कोई बात कोनी है। देखो, आज तक है ना, थमने म्हारे तै बहुत कुछ दिया है, अर इब भी हम थारे पे मांगांगे तो अच्छा कोना लागे। और किस पे मांगेगा? सै कौन आगे पाछे देने वाला? हैं? मैं ही होंगी। देखो। और सुन मेरी बात, ये सब मैं ना देती, भगवान देवे है। क्योंकि नू कहा करें, जब भगवान ने पेट दिया है ना, तो वो चुग्गा भी देगा। मैं नू चाहूँ हूँ, यो परिवार एक रहे, क्योंकि इस परिवार का मन्ने खा रखा है। मैं इस परिवार के बारे में बुरा कोनी सोच सकूँ, और ना इस परिवार में बुरा वक्त ल्याणा चाहता। यो परिवार जुकर पहला रहा करदा ना, एक इंसान की उस घर में चाल्या करदी, उसे तरीके ते रहो थम सारे। हम अपने आप रह लेंगे, कोई दिक्कत कोनी है। जो इंसान ने नहीं रह रहा, पहले दादा की चाल्या करती। दादा ने एक्सपायर होए कितने दिन हो गए, और नू कहा करे, जिन्ने खड़्या नहीं दिखे ना, उन्ने पड़्या भी कोनी दिखे। जब उन्ने अपना परिवार दिखता ही नहीं, तो मैं एकली कितना चला लूंगी इस परिवार ने, नू तो बता दे। आप एक काम करो, कोई बात ना, पापा आए हो। चाय बना दी थोड़ी। हाँ। तू चाय रहने दे, तू रुपये पकड़। ठीक है, और मैं ये देण आई थी, मेरा और कोई वो कोन था, मैं बहाने सर I थी। अक मैं काम के बूझ आऊंगी और के मैं रपिये दे आऊंगी। मन्ने बेरा घर कोना चल रहा, और घर चलाना बहुत मुश्किल है। माइनस जीरो में हो तम, और यो तुमने ठाना पड़ेगा। ठीक है दीदी, आप कहो तो हम। हाथ ना जोड़ा प्रदीप, और सुन, किसी आगे जिक्र ना करिए, बाकी सब कुछ मेरे ऊपर छोड़ दे। और तेरा भाई आओगा, उसने मैं और रुपये और दुकान की चाबी दे के भेजूंगी। साल भर का एडवांस किराया मैं दे दूंगी दुकान वाले ने, बस अपना घर चलाओ। मैं एहसान ना करती थारे ऊपर। चंपा, हाथ ना जोड़ा, मैं थारे पे एहसान ना करती, मैं अपना फर्ज निभाऊं बड्डे होने का। आप बरगे इंसान इस धरती पर टोए भी ना मिले। हट पागल, बावली बावली बात करे। और नू करो, आराम तै रहियो, मैं जाऊँ। चाय तो पी जो। देख कितने भले इंसान हैं। बस उस घर में वा बड्डी भाभी है ना, उसे की सोच खराब है और उस घर में कोई गलत कोन्या है। सही कहो आप, घर में सारे एक से कोनी होंदे, कोई अच्छा है कोई माड़ा। या कितनी अच्छी है। इन रुपया की नी सिलाई मशीन ल्या दो मन्ने, घरां बैठी सिलाई कर लूँ मैं। बाबू, बतेरी हो ली, पर इब इस घर में है ना एक तार लाख म्हारे पै कोनी रह्या जावे, हम तो न्यारे होवांगे। तो बेटी, इब के रोला है? जिस पर रोला था उसने तो अभी काढ ही दिया। हाँ, फिर कौन सा बड़ा तीर मार दिया काढ के? फिर एक बात बताऊं बाबू, कोई किसी के भरोसा कोन्या है, अपने कर्म का सब लेके आवे है। ठीक सै तो बाबू, कोई किसी का भरोसा कोनी ना, तो इस नए मकान में रुपये मन्ने लगा रखे हैं, हम ही रवांगे उसमें, न्यारे कर दे हमने। न्यारे कर दे? अरे न्यू बता, उसकी खातर अपना घर ही रोला क्यों? वो अपना के लागे था? वो किमे लागो चाहे ना लागो, जद एक बार कह दी ना हमने कोनी रहना तो कोनी रहना। तो तू नू कह, घर में मन्ने रुपये ला रखे, मन्ने कितने रुपये कोन दे रखे? तेरे 2 लाख रुपये लाग रही होंगी, ले लिए भाई तेरे। आधे रुपये दे रखे। हम बा आधे रुपये दे रखे हैं। ताऊ, बनाया बनाया है तुमने, जमीन म्हारे नाम है इब भी, क्योंकि वो प्लाट हमने लिया था, भूलो मन्ने इस चीज ने। ओहो। इनने लिया था सारा सब किमे, हम तो बेवार थे बाबू, म्हारा लागना में काट दे। ये लक्षण रहे तो को दिन में वो काम भी हो जाएगा। ना, ना, इसे सपने कोन लेण द्यां, कदे घणे उछळ देओ थाम ही। हमने बराबर का हक सै इनका भी। तो बाबू बराबर का हक है ना, तो प्लाट हमने लिया था, नू क्यां तै भूलो हो तम? क्यां का लिया था तुमने? रुपये बाबू ने दिए थे। बाबू ने क्यों दिए थे? सीर में लेवड़ी चीज सबका हक हो सै। हाँ बस तो फिर, और ऊपर रुपये मन्ने लगा रखे हैं, कल 12 लाख रुपये दे देंगे, अभी आपके 2 लाख रुपये ले लेंगे। ताऊ फिर यही बात है ना, सीर में सबका हक हो है, तो फिर आधा हम भी लेंगे, क्यां के 12 लाख रुपये हम ले सके हैं नया मकान फिर तो, जब सीर में है तो। इब लग तो प्लाट के रुपये मांगो थे, ओसरण लाग रही ऊपर ऊपर है, इब क्या हो गया? ठीक सै, थामने रहना ना, तो प्लाट के रुपये दे दो म्हारे। ठीक सै तो ले लियो तीसरा हिस्सा, कौन नाटै है? ठीक सै ताऊ, यही बात है ना, तो ऊपरले के भी तीसरे हिस्से के रुपये दे दियो। डट जाओ, इब्बे मैं बैठ्या सूं, मैं करूंगा बंटवारा। बात सुन ल्यो, जुणसा या हवेली लेगा ना, उसने 6 लाख रुपये मिलेंगे, नई छाया लेगा ना, वो देगा। ठीक सै बाबू, मामला ले आएंगे। ठीक सै तो दे दें 6 लाख रुपये। ठीक सै। अच्छा, जमीन आधी तेरी, आधी तेरी, 15 लाख रुपये खाते में पड़े हैं, 7.5 तन्ने दे दूंगा, 7.5 तन्ने दे दूंगा। बस तो फिर। बस ठीक सै बाबू। हो गया बंटवारा, चल। ले, दोनों चाल पड़े, मेरा कोई जिक्र ए कोनी, मैं कौन सा कान जाई बे? मैं नू कहूँ था, ये सूट तो यार घणे पुराणे होण लाग रहे हैं, महंगे सस्ते दे दा दे तू। ना, घणे पुराणे क्यों हो गए? इन्हें का रिवाज है आजकल, और सही बिकण लाग रहे हैं। थोड़े तो रह गए, बाकी नया माल ल्यावांगे। मैं नू कहूँ थी, इब तो ठीक बिक्री होण लागी, किमे रुपये बच रहे हैं, दे आंगे। हाँ, या बात भी ठीक है। 35,000 रुपये दे के गई थी वहाँ, तो रुपये दे आऊँ हूँ, और किराया वाले रुपये भी दे रखे थे, वो पूछने पड़ेंगे सारे। किराया वाले तो फिर दे देंगे, एक बार वे दे आ 35,000। ठीक है। और मैं तन्ने कहूँ थी, सुथरा सूट है यो, उस खातर ले जा, बेबे खातर। राजी हो जाएगी। इसे इसे रंगे तो पहरा वा। मर्द में और लुगाई में यो ही फर्क सै, तन्ने ऊंच नीच का सारा ज्ञान है, मैं तो बावली बूच रह गया। देख, बार त्योहार नै वो अपणे खातर सब किमे ले दे के जावां है, और आपां नै आज तक किमे कोन दिया उन तक। पहली बार यो सूट लेके जाऊंगा, बहुत खुश होंगे। यही बात तो मैं कहूँ, तेरे में तो इतना दिमाग है कोनी, ले जाए सूट नै। अर एक और काम करिए, दीदी नै कह दिए, घर कानी चक्कर मार लेगी। मैं तो इस दुकान में इतनी उलझी रहूँ, टेम ही कोन मिलता इब। ठीक सै, सारी बात कह दूंगा मैं। और एक बात और भी कहूँ था तेरे ती। हाँ। वो जो कह ला रहे थे ना, अक म्हारी ब्रांच ले लो, म्हारी ब्रांच ले लो, वो काम ना करिए। मेरे ती नाटै थी वा ताई गली आली, नू बोली भाई मेरी भतीजी ने ले रखी थी, उनकी तो खराब मट्टी कर दी बोल्या उनने। तो आपणे भी कदे बहू बोल्या उस काम में फंस जा, खुले सूट ल्यावांगे, खुले बेचांगे आपां तो। तो किसने कही है? कोई उलझन में कोन पड़ना आपां ने। सुथरा काम चालण लाग रहा है, चलाए जावांगे। आज छोटी दुकान है, तड़के बड़ी दुकान लेवांगे। Our new के ले जागा, पॉलीथीन में घाल लूं के कोई? देख ओड़े ले। पड़्या देख भीतर। बाबूजी। थाम ही काम लाग रहे हो? हाँ। मेरे करणी के फल आगे आ रहे हैं। क्यों? तन्ने दोष दिए करदा, न्यू कोन करया, न्यू कोन करया। आज उसे का नतीजा, सारे काम मन्ने करने पड़े। तो थाम मेरे ती बता देंदे, थारा यो भी तो बेटा ही है, मैं करके जाऊँ सारे काम। तन्ने के मुंह का धणी बताऊं, तेरे तो थप्पड़ मार के घर तै काढ़या था मैं। के बात होगी? थामने तो थप्पड़ मार के वहां पराया कर दिया, लेकिन मेरे इसी कोई गिला शिकवा कोन्या कि मेरे क्यों मारे। ठीक हो गया, तू आड़े तै लिकड़ गया, कामयाब हो गया। देख कितने बढ़िया लत्ते पहन रहा है, गोबर में गोबर रहंदा। ठीक है बाबू, कितना सुथरा कुर्ता पहन रहा है। ये कुर्ते ये आड़े भी पहन सका था, पर तमने के सोची कि गंदी नाली का कीड़ा है, इसने गंदा राखो, इसने कदे साफ सुथरा होणे मतना दो। और मैं तुमने नू कहा करती, ये उभरता सूरज है, इसका जितना साथ लागोगे ना, ये उतना उभरेगा और उतनी रोशनी करेगा। और आज देख, अपने पायां पे खड़्या बाबू यो। ठीक है बेटी, मेरी भी यही सोच थी, नौकर ने कदे सिर पर ना बिठाओ, उसने दबा के रखोगे उतना ही काम करेगा वो। बाबू, या थारी सोच थी कोन्या, या थारी सोच तुमने बना राखी थी। आदमी जिसी अपनी सोच बनावे है ना, उसी उसकी सोच हो जा है। और देख, ठीक हो गया ना, आड़े तै लिकड़ गया, अपने पायां पर खड़ा हो गया, अपना बिजनेस चालू हो गया। ये तेरी बहू के करम मान तू, उसका इसा पग फेर होया, अक तू आज राजा बन गया, नौकर तै राजा। इसने कह्या करें किस्मत की मार। के है यो? मैं पीसे लिए थे 35,000 रुपये। अच्छा, बहुत बड़ा हो गया इब तो तू, रुपये उल्टे देण आ गया। ना। पराए कर दिए तने। बेरा के बात होया करे, जिस टाइम पे म्हारे धोरे किन्नी कोन्या थी, तो थमने म्हारी मदद करी थी, तो ये म्हारा ही फर्ज बना है कि हमें हाथ का उत्तर देवां, तो चंपा ने दिए ही रुपये। प्रदीप, मन्ने तेरी मदद कोना करी थी, तन्ने दाऊ बेरा मेरा भाई कोना, मैं अपने माँ बाप के एकलौती हूँ, समझ गया? और मन्ने अपना तू छोटा भाई मान के तेरी मदद करी थी, मन्ने तू नौकर ना समझा कदे भी। और या बात मन्ने आज से पहले भी तेरे तै समझाई है, मैं तन्ने आज भी कहूँ हूँ, ये रुपये मैं ल्यूं कोना, मन्ने अपने भाई तै दे रखे हैं, अपने भाई तै। ठीक सै तो बेबे, अगर तू मन्ने भाई मानै ना, तो इस भाई का एक कहना है, ये किसे भी इंसान हो, लेकिन मेरे भगवान हैं। यो मेरा भगवान इस तरह गुलाम बन के काम धाम करेगा ना, तो बेबे मन्ने अच्छा कोना लगे। बाकी थारी मर्जी है। भाई, बाबू को काम कराना मैं भी कोना चाहती, पर मैं बाबू ने बस एक आईना दिखाऊं थी, अक जिसने तू गंदी नाली का समझा करता, एक नौकर समझा करता, वो कुकर आड़े दिन काट रहा था। बापू बहुत कह्या करता ना, वे मेरे अपने हैं, वे मेरे अपने हैं। उनने दुर्गति कर रखी है और आखिरी में मेरे धोरै आकर रहने लग रहा है। ठीक है बेटी, मेरी गलती है। प्रदीप, मैं तेरा हाथ जोड़ूं। बाबू, हाथ ना जोड़ो, मैं बस आपने ना आपकी गलती का पछतावा करवाना चाहूँ थी, और वो आज आपने हो गया। और नू करो, आप छोड़ो ये काम वाम, मैं अपने आप कर लूँगी। और देखो, वो बैठक दिख रही है, वा थारे खातर तैयार करवा रखी है, आज पाछा उसमें रहोगे।